तेरे बाप के घर तै लेके आई थी के या शीशी? एक दिन में खाली कर देगी इसने? तो इसमें थप्पड़ वाली कौन सी बात है? अच्छा, थप्पड़ भी ना मारो इसके महारानी के। तो के हो गया माँ, इतनी छोह में क्यां तै आ री है? मैं न्यू कहूँ बोले ना, चुप हो जा। के नाश करके आ री हो रसोई में? किमे ना, मन्ने तो चटनी बनाई थी बस। किमे ना, वो मशीन चलाई तने, नुए धर दी, हैं? के भुंडा हाल कर राख्या है? तो माँ, साफ सफाई करूंगी रोटी बना के। तो पहले साफ सफाई करनी चाहिए ना, तू राह का खड़ी होगी, के लाग रहा इन हाथां में? माँ, मिर्च के हाथ थे, चाहे तो धोऊं थी साबुन ते। ओ हो, जणू तेरे बाप के तने घणी ऐश करी है। घर का सामान है म्हारा यो, नोट लाग गए इनके, फ्री का कोनी आ जा। जब तो तेरा भाई इतनी लंबी जीभ काढ रहा था कि म्हारे धोरे तो जी सुक्की छोरी छोरी है और किमे कोनी। तेरे भाई ने कहती, वो देता सारा सामान, कपड़े धोण ताईं इतनी मशीन चाहिए, हैं? तो अठे मशीन है तो मशीन में धोऊंगी। के बात, कट गए हाथ, हैं? जितना खाओ उतना काम भी करया कर। तो माँ, कपड़े घणे हो जा, हाथ कितने एक धोऊंगी मैं, सारा दिन लाग जा मेरा। तेरा बाबू धोगा के आके ना? अपने घर में काम भी करे ना, उरा उतना ही काम कर। तो माँ, काम करने तो मैं नाटदी ए कोनी। और नू बता तू, जो इस दुनिया में ही नहीं है, उन बात गैल क्यां तै बीच में लेके आया करे? बीच में तो लेके आऊंगी, उनकी तो जाम से तो बोलण ते भी गई। माँ, फिर भी जो भी आपने कहना, आप मेरे ती कह लो, मेरे माँ बाबू ने ना कहा करो किमे भी। तो मेरी बात सुन, एसी वाला कमरा में नहीं बैठेगी, समझ गई? और हाथां ते कपड़े धोगी, मसाला भी उसमें हमामदस्ता में कूटेगी। तो भाई ने ना दे रखे सारा सामान। ठीक है माँ, जिस ढाल कहोगे मैं तो उस ढाल कर लूंगी। करना पड़ेगा। साची बात तो या है ना, ऐसा ही इस घर में सब किमे आगे तै आगे मिले है, नाश कर रखा है। और जे इतनी अच्छी होती ना तू, तेरा भाई उरा आता, तेरी वो जात भी ना पूछे। माँ, इसी बात कोनी, वो थोड़ा काम में बिजी रहवे है, ज्यादा ना आ पांदा। ओ, घणा ए काम है, बिजनेस है उसके तो। असली बात तो या है ना, उनने तेरे ते धक्का देना था, वो दिया दे। ये म्हारी छाती पा के बैठी है तू, भुगतनी हमने ही पड़ेगी। तो ब्याही आड़े आ रही हूँ, तो आड़े तो रहूंगी। जबान ना लड़ा घणी, समझ गई? आड़े रहूंगी, कायदा में रह ले। क्यां तै रुक्के मारण लग रही है? अरे नीचे तक आवाज जा है। फिर जाण दो, देखियो सारी शीशी खाली कर दी। इधर नू कोनी दिखे के नुकसान होण लाग रहा है। 1 घंटा हो गया उसका आगे नू नू लाग रही है। के बड़ गया इसका हाथां में इसा? ये शीशी में सड़ेगी, हाथ धोण खातर ले रखी होगी या। तो फिर नू नुकसान करेगी इसका। एक बार धो लिए अपने, चल भाई, किसने कही है? सारा दिन उसमें नू लागी रहवे। शैम्पू की शीशी भी खाली कर रखी है, 2 दिन हो गए ल्याए ने। फिर तन्ने लेणी है के? छोरा ल्यावे सै, इन्ने बरतणी है। के बात, नोट ऊपर तै पड़े है के? छोरा कमावे है, मेहनत करे दिन रात, जब आवे नोट। भाई, लुगाई तो बहुत देखी तेरे तो तले तले। क्यों, क्या हो गया? अरे सारा दिन बहू के सिर पर चढ़ी रह तू। तो नुकसान करेगी तो बोलूं तो की है मेरे घर में। चलो नुकसान तो देखी जा, के बल्ली? के? तेरा आगे पीछे किम्मे कोनी, नू कोनी, शर्म आवे तने? साची बात सै, सै के? एक वो भाई सै, वो इसकी जात ए ना पूछता, फोन भी ना करे कदे। तेरे घर की बहू है ना, तो सब किमे इसे का ही है। हाँ, दाऊ सिर पे बैठा लो इसने, सब किमे इसे का है, बारह बात कर देगी घर का या। वा ए बात मैं कहूँ हूँ, बहू ने इतना दुखी ना करे, नहीं बुढ़ापे में टूकां के लाले हो जाएंगे तने। हाँ, या टूक दे हमने, मेरा बेटा कमान लाग रहा है और अपनी किस्मत का खान लाग रही हूँ मैं, ठीक? अरे सुसरी रांड, तेरे इतनी बात समझ में कोनी आंदी के? इनने कमाणा, इनने बसाणा, तड़कै आप ही मर जाएंगे, ये बरतेंगे। एक तो मेरी बात सुन, गाली ना देवे मेरे ते, ठीक? मैं जे दिन बैठी हूँ ना, उतने दिन अपनी चलाऊंगी, इसकी ना चालण दूं इब ते पहला। तू इसी चलाओगी ना, बहू ना कर लेगी स्यामी। एक्शन। एक बार इसने आँख तो ठा के देखण दे, स्यामी होण की दूर की बात सै, और जिस दिन स्यामी होगी ना, उसे दिन जी काट दूंगी। जो कर्म तू करण लाग रही है ना, जिस दिन तेरे कर्म आगे आगे, उस दिन बताऊंगा। मन्ने कौन से बुरे कर राखे हैं? अच्छे कर्म कर राखे हैं, जब इतना बढ़िया घर में रहन लाग रही हूँ। ठीक बोल ये रहे अच्छे कोन तेरे। के कर दिया इसा मन्ने? या भी किसे की बेटी होगी। ले बोल, फिर बेटी है तो किमे काम ना सिखाऊं के? इसने के बेरा के चीज कितनी महंगी आया करे, बतानी तो पड़ेगी। जिस दिन या कमाओगी ना, पसीने आओगे, जब बेरा पाटेगा, कमाई क्यूकर होया करे? तो रुक्के मार के कौन बतावै है? प्यार तै समझा बिठा के, बेटी तन्नै बरतना है, तेरे काम आना है। हाँ, हाँ, प्यार तै समझाऊं, दाऊ इसने शीशा में जड़ा दूं, ठीक? पूजा कर लूं इसकी बिठा के इसने, जब ठीक सै। पूजा तै मेरे याद आई, तू सत्संगा में ये काम करण जा है के? ये सीख आया है? रोज कहे मैं 2 घंटे सत्संग में बैठूं जाके उड़ै। सत्संग में भजन होया करे, पाठ होया करे। फिर तू क्यां तै कोनी सीखदी ये चीज? तो सीखण लाग रही, करण लाग रही। अरे तू नुकसान होता देख लियो कोई? अच्छी बात कर रहे हो। खबरदार है, पाछे बहू दिखे मैं कह दी तो। समझ जाइए इस तरह मैं। नुकसान करेगी तो बोलूंगी। कोनी बोलेगी। अपना काम कर लो, खामखा लुगाइयां के बीच में आओगे, बेरा नी के हो रहा है। यो आदमी कदे नहीं सुधरे। अच्छी बात कहूंगी, इसने न्यू लागेगी हमेशा। मधु, रोवै क्यां तै? रोण के सिवा रह भी के रहा है मेरी जिंदगी में? क्यों, ऐसा क्या हो गया? होण नै के न्यारा हो था, थमनै के बेरा कोनी थारे घर के माहौल का, जो इसमें चालता रहवै सारी हाण। देख, जो बात हुई है ना, वो बात बता दे। के कर लोगे फिर बता दूंगी तो? कौन सा मेरा साथ दे दोगे? बताओगे जब तो। वे छोटी मोटी बात, तेरे घर तै तू के लेके आई है? तेरा भाई तेरी जात ना पूछदा, तेरे धक्के मार दिए। के है यो सब? छोटी छोटी चीजां खातर हाथ दे राखे राम नै तेरे तै। हाथ तै लत्ते धोया कर, मशीन में क्यों धोवै है? मिक्सी नू तोड़ दी, नू कर दिया। मैं तो साबण बरतण नै भी रह गई। देख मधु, साफ सुथरी बात या है, मैं माँ तै किमे कह नहीं सकता। जै आज किमे कहूँगा ना, तो उसके मन में के बात आवैगी कि लुगाई का गुलाम हो रहा है। जब तो मैं कहूँ थी, के फायदा कुछ भी बताने का? फायदा नहीं तो तू इन बातां लेके बैठे ही क्यों? जै तन्नै किमे कह भी दे है, तो कीड़े थोड़ी पड़ जाएंगे। क्यों? सुन के इग्नोर कर दिया कर। मैं के इंसान कोनी? मेरा जी कोनी, मेरा दर्द ना होता किसी चीज का? मान लिया, जिस चीज का कोई हल ना हो, फिर आपां ही बराबर हो जावां। मैं बराबर ही तो ना हुई कदे। बराबर हो जाऊं ना, तो किसी नै बोलण का मौका ना मिले। तो होना भी क्यों है? कितने दिन के ही है? इब नू बेरा है ना, अक बेबस आगली सुन ले है, किमे कहवै तो है ना, उसी चीज का तो फायदा उठ रहा है। अर वा तो खुद एक औरत है, मेरे तो या चीज समझ में ना आ रही, वा इतना गलत किस तरह कर सका मेरे साथ? उसका तो कोनी समझ में आ रही, कम से कम तू तो समझ जा। मैं तो समझ रही हूँ, जब भी चुप बैठी हूँ, जब भी एकलम बैठ कर रो ली हूँ, किसी आगे शिकायत करने की भी कोनी रह रही मैं। इब जो इतना टाइम निकल गया, और भी निकल जाएगा। और कौन सा एक इंसान का दिमाग सेम रहेगा, कदे तो बदलेगा। मेरा समय कदे ना बदल सकता। जिसनै इसा पति मिल रहा हो, इसे सास ससुर मिल रहे हो, उसमें कदे बदलाव देख्या है? कदे भी ना। मधु, मैं चुप क्यों हूँ? कोई ना कोई कारण होगा। मेरी भी मजबूरी है, पर तू ये बात कह कह के ना और मजबूर बनाने लग रही है। अपनी कमजोरी नै मजबूरी का नाम ना दे। इसी के मजबूरी है? मैं गलत चालूं हूँ, बाहर गेरूं हूँ, के कमी है मेरे में? क्यों मेरा साथ ना देते? क्यों मेरे हक में कदे भी ना बोलते? दोनों बर तै फंस रहा हूँ मैं। ना तन्नै किमे कह सकता, क्योंकि तू अपनी जगह सही है, और माँ नै नू नहीं कह सकता कि मेरा कोई फर्ज ना बनता कि मैं उसतै किमे कहूँ। नू कहा करे, एक लुगाई का खुशहाल परिवार जब भी होया करे, जब उसका आदमी उसके साथ हो। अगर आदमी ठीक है ना, तो वा किसे भी मुसीबत नै हंसते हंसते झेल लेगी, चाहे सास ससुर फिर किसे भी हो, एडजस्ट कर लेगी वा। लेकिन जब आदमी कमी में हो ना, तो लुगाई का औखा हो जाए जीना। तै तो एक बात के पीछे पड़ रही है बस, मैं तेरी मेर ले लूंगा तो सब किमे सही हो जाएगा, ऐसा कुछ भी ना है। मेर लेण की ना कहती मैं, मैं सही गलत की बताऊं। मैं अपनी माँ नै बता, तू गलत करण लाग रही है। अगर मैं गलती करूँ तो मन्नै बता। अगर मैं या कोशिश करूंगा ना, उसका जवाब मेरा क्या होगा? पैदा मन्नै तू कर रखा है। सोच तो पहला ही रखी नी के जवाब होगा, कुछ करण तै पहला ही। पर ठीक है, मेरी किस्मत है, भुगतनी तो पड़ेगी मन्नै। बार बार किस्मत नै दोष क्यों देवै है? तो और क्यां नै दोष दूं? ये छोटी छोटी बात टाली जा सके है। ये छोटी छोटी बातें बड़ी बन जाया करे एक दिन, और घर का नाश कर दिया करे। जब तेरे में इतनी ये समझदारी है, तो क्यों होने दे नाश? बेरा तन्नै भी है कि तन्ने करणा के है। ठीक है, आखिर में मन्ने चुप रहणा है ना, मन्ने बेरा इस बात का, मैं पागल हूँ। तेरी मान ली मन्ने, अर मेरे भीतरला में चल रहा है, वो मैं किस तै सुनाऊं? मेरे ते सुना, मेरे ते बता के तकलीफ है। कदे सुनाई, कदे बोल्या? बेरा भी ना पाटता तन्ने, के दुख चल रहा है, के नहीं। तो ना पता, वो आपकी गलती है ना। ना, ना, मन्ने बेरा है, जिस समस्या का समाधान ही नहीं हो सकता, तो गा के फायदा भी के है? अपणा भीतरला परेशान करणा हो। ठीक है, गलती होगी मेरे पे, मन्ने थारे आगे बताई किमे बात, कर लूंगी मन्ने जो करणा है। बस मैं तेरे ते यही कहणा चाहूँ, बार बार न्यू बैठ के रोया ना कर, अपणा जी फूके तू, ठीक है? कमी शायद मेरे में है, जो आड़े भी कोई सुणाई ना करदा। अर उड़े माँ बाप कोनी, भाई है एक, वो जात ना पूछदा। रोण के सिवा है के मेरी जिंदगी में? किम्मे भी तो ना। अड़े क्यां तै खड़े हो? के बात होगी? ना, कुछ कोनी होया। सुखबीर होर कानी देखूं था। उड़े के आ रहा है? कुछ भी तो ना आ रहा। कई दिन हो गए न्यू उदास उदास रहो, कोई बात होगी के? आ रही है उनके घर में इतनी बढ़िया खुशी। के खुशी आ गई? इसी खुशी तो सबके घर ना आवे है। अपणा क्यां का दुख है? अपणा, जो उनके घर में उसकी बेबे आ रही है, उसके भाणजा, उनकी भाणजी आ रही है। फिर थम के चाह रहे हो? थारी भाण भी आवे के इस घर में? यार देख, मेरी बात सुण ले। तेरे कहण तै 2 साल कोनी गया मैं अपणी भाण कै। तो आगे भी कोनी जाणा? कदे न्यू सोचते हो कि मैं, हाँ, मैं मीठी मीठी बात करके ना और इसने मना ल्यूं, अक मैं आणा जाणा कर ल्यूं। हमने घणी चाहिए के भाण? उस दूसरे ने कोना चाहिए के? तन्ने एक बात का बेरा, अगर घर में अपणे ना हो ना, तो कितना दुख हो। मेरी भाण कै तो दो दो भाई हैं, लेकिन फिर भी उसके काम कोई सा नहीं आंदा। क्यों? क्योंकि तेरी वजह तै। मेरी वजह तै क्यों? थारे माँ बाबू के लक्षणां की वजह तै। वे खुद तो चले गए इस दुनिया में तै, पर यो लपचेड़ है ना, यो म्हारा सर भांडा फोड़ गए। हमने झेलणा है जिंदगी भर भी यो। जो इंसान इस धरती पे ही नहीं है ना, उसने कोस के कोई फायदा कोनी। अरे एक बात बता, उनने गलत के कर दिया? उनने जो उस टाइम पे करणा चाहिए था ना, वो ही काम करया है। लेकिन तेरे ती इस बात की गलतफहमी है कि उनने गलत करया। गलती क्यों ना? गलती तो माँ बाबू की है। जो सारी टूम थी वो उस बेटा के नाम करवा दी, जो जमीन थी वो उस बेटा के नाम करवा दिए, दो प्लाट थे वो उस बेटा के नाम करवा दिए। क्यों, हम के जाम ना राखे थे के? एक बात बता, जो करया मेरे माँ बाप ने करया, अर जिसके गेल्या करया वो मेरा भाई था, लेकिन इसके बीच में मेरी भाण कित तै आगी यार? उसने तो कुछ इसके बारे में बेरा भी कोनी। भाण बीच में क्यों आगी, बताऊं क्यों आगी? क्योंकि वा बात है कि भाण का है ना, जो भात होया, छुच्छे होया, जो भाण बेटी का करे है ना, जो जमीन जायदाद जो माँ बाप छोड़ के जावे ना, जो अपणा बेटा पर जाती वे खर्चा ठावे है, तो तेरे ती के छोड़ के गए हैं जो तू जिंदगी भर उसका खर्चा ठावेगा? वो भी भाज गया आड़े तै, क्योंकि उसने बेरा था कि छोरी इस घर में आवेगी तो उसके खर्चे भी ठाणे पड़ेंगे। एक बात बताइए, अर दिल पे हाथ रख के बताइए, थारे भी जमीन कोनी? तो सबर है, जमीन कोना तो। लेकिन फिर भी तेरे भाई तेरी दहलीज पे पैर टेके हैं। किस वजह तै? वे तन्ने भाण माने हैं, इस वजह तै। अर मैं भी अपणी भाण ने भाण ए मानू हूँ, लेकिन तेरी वजह तै, तेरी अकड़, तेरी आड़, उसकी वजह तै मेरे पैर रुक रहे हैं, जो कि इसे घर ते ही सीमित रह रहे हैं। अर एक बात बताऊं, जितनी बात तू बोल रहा ना, उन बातां तै मेरे भीतर में कितना गुस्सा उठे है। तन्ने उस बात का भी बेरा है अर तन्ने इस बात का भी बेरा है, जिस दिन यो गुस्सा ज्वालामुखी का रूप ले लेगा ना, उस दिन यो सब ने मैं समेट लेगा। एक बात बता दूं आपने, ये फोकी धमकी ना किते और दिखाइयो, और साफ साफ बता दो ना, अक मेरी भाण ने इस घर में लेके आऊंगा, यही चाह रहे हो ना, तो एक काम करे, अपणी भाण ने इस घर में बुला ले, और मन्ने अपणे घर ने भेज दे। शर्म कर ले लुगाई। शर्म भी मैं कर ल्यूं, शर्म तो थम कर ल्यो ना, सोच लो किमे, अगर दिमाग दे रख्या तो भगवान ने। अगर थमने ही भाण चाहिए के किमे, उसने कोना चाहिए के? दो आदमी थमने थूकेंगे ना, तो दो आदमी उनने भी थूकेंगे, जो सबकी धड़ में धर रहे हैं। जो यो भगवान कर रहा है ना, मेरे हिसाब तै सही कर रहा है, क्योंकि तेरे अक्ल लगाणी भी जरूरी है इस भगवान ने। तेरे मेरा पहला कोई तो लगाणिया कोन्या। बहुत बढ़िया चीज दे रहा है वोट। मैं न्यू कहूँ, दुनिया की सब तै बढ़िया खुशी मिल रही तने, जो कि तेरे घर में ना तो सास ससुर है, ना तेरे घर में नणद आंदी। एक औरत ने इन चीजां का चिढ़ होया करे है, जो तने अपने तै दूर कर राखी है। लेकिन एक बात बता दूं स्याणी, जिस दिन इन चीजां की तने समझ आओगी ना, उस दिन समय लिकड़ जाएगा तेरे हाथां तै। कोई बात। उस दिन मैं एक ए बात कहूंगा तेरे ती, आज मैं क्यों करूं? बस ये होली बात खत्म है, दोबारा ये बात मेरे आगे आनी नहीं चाहिए। अर इब्बे बता दियो, अक इस घर में मन्ने राखोगे या अपनी बाहण ने? नहीं तो बोरिया बिस्तरा बांध के चलती बनूंगी अपने घर ने। समय बदलेगा ना, और जिस टाइम पे मेरा समय आओगा, उस टाइम पे बताऊंगा तने भी, तने के खोया। ए काकी, मेरा भाई तो ना इतना सामान ल्याया दिवाली के सीधे पे, बस बुझ जाए मत ना। देख, मेरी सासू के दो सूट ल्याया, दो मेरे ल्याया, हैं, और बालकां के इतने सुथरे सुथरे सेट लेके आया, और मिठाई की तो बुझ जाए ना, पाँच छह ढाल की मिठाई लेके आया, और इतना फल फ्रूट लेके आया, बस बुझ जा मत ना। मैं तो चौड़ी होई हांडूं कती, पहुंचाऊंगी थारे भी सांझ ने। ठीक सै, पहुंचा दिए, तेरी तो मौज है। और? एक म्हारी देख ले वा, एक ए भाई सै, इब ताई फोन भी ना करया है, और बेरा नी आवेंगे के ना। ए काकी, बता, या तो गलत बात सै। के बेरा थारी बहू में किमे खोट हो, ज्यां तै ना आए हो। ए, या ही मन्ने लागे है, ना तो भाई अपनी बाहण ने पूछे कोनी। और मन्ने तो भी या तेरह ताली लागे है, ठीक ना लागती मन्ने थारी बहू, निकम्मी ए लागे है। के बेरा के कांड कर के आ री हो पाछे ने। और के, के बेरा है, माँ बाप तो सिर पे सै कोनी, और भाई किसा ध्यान देवे था, हैं? और? वा बहू आ रही है उसके, वा भी बेकार सै। बेकार तो आपां ए हो ज्यां काकी, जब थारी बहू में खोट सै, तो वे कितने एक ताण तुड़ावेंगे, कितने एक हाथ पांव जोड़ेंगे और कितना एक सूधापन दिखावेंगे। ठीक कह रही है तू, या सै ए निकम्मी। इब जाऊं घरां, इब देखूंगी, मैं बताऊंगी उसने। और? मैं न्यू सोचूं थी, ए, ले आ, मान जाएगी, मान जाएगी, पर कोन्या माने या। आडे हाथ धर के ले ले, न्यू कह बता के कांड कर के आ री है इसा, जो तेरे भाई भाभी तने बूझते कोन्या। किमे न किमे तो गलत करया ही होगा अगली ने, ना तो मेरे भाई भाभी ने देख ले ने, मेरे भी तो एक ए सै, अर आए त्योहार पर कती आगे खड़े पावें सैं। और मैं तो देखूं हूँ कई बार, और आए रहे हैं बेचारे वे तो, और इतना झोला भर भर के लेके आवे हैं। और सांझ ने आइए, तने सूट दिखाऊं। ठीक सै, तो आऊंगी जरूर, पहला तो उसे की खबर लूं मैं। हाँ, चल ठीक सै, मैं भी चालूं तेरी गेल ओड़े ती, म्हारा गितवाड़ में जां थी मैं। हाँ, आजा तो। आजा बेटा, भीतर हुम्मस बहुत हो रही है। हाँ। सारा दिन बंद बंद रहे है। बस जब पूरा छाप लें फिर ऐसा ही हो जा करे है बुआ। और तेरी तो बोली कती ए उस गाम की होगी रे। जब यूपी में रहन लग गए बुआ, फिर यूपी बरगी होनी है। हाँ, सही कही है किसी ने, जिसा देश उसा भेष। हाँ। अच्छा, और बता, रामधन का के हाल? ठीक सै के तेरा बाबू? बस बाबू की तो तबीयत ऐसी ही रहो जा। फिर बाबू कहन लग गया, अक अपनी बुआ के दिवाली आ रही है, डब्बा डुब्बा भी दिया और फिर आगे भाई दूज भी है। चलो, बढ़िया करया बेटा, के करां, वो चालण जोगा सै कोनी। जब पहला आया करता ना, बहुत किमे लेके आया करता, कदे टाइम नहीं होक्या उसने कि भी ना जाऊं मैं। हर टाइम मन्ने आगे खड़ा पाया है वो। भाई, मेरा भाई गैल बेरा नी के होया, बेचारा ने किसे का माड़ा नहीं करया, फिर भी भगवान ने देखे न के करी उसका गैल, कति खटोली में बैठा दिया वो। सही कहा है बुआ, नू बता, भगवान के सामने किसी की चाली है आज तक? हाँ बेटा, किसे की कोन चाले। फिर देख, तू ध्यान राखिए अपने बाबू का, उसका सहारा तू ही है। मैं और भाई तो पूरा ध्यान रखे हैं बुआ, पर अपने सारे सिर चलने फिरने लग जा, फिर वो दिक्कत सी खत्म हो जा है। कोई बात कोनी, हो जाएगा ठीक, भगवान पे भरोसा रखो। अर नू बता, पढ़ाई पुढ़ाई किसी चाल रही है तेरी? बस पढ़ाई तो बढ़िया चाल रही है। और बेटा, तेरे बाबू ने बहुत मेहनत करी है रे। पढ़ो लिखो, तेरे बाबू का नाम रोशन करो, अच्छा काम करो। गांव में नू रुक्का पड़वा दो कि है ना, रामधन के बालक बहुत कामयाब हो गए। बुआ, टेंशन ना ले, जितना तू सोच रही है ना, उससे चार कदम आगे ही चलेंगे। बस बेटा, थारे तै यही उम्मीद सै। बहुत बढ़िया। शर्म आवे के तने किमे? क्या हो गया माँ? उघाड़ा सिर तू छात पे खड़ी, कोई देखेगा तो क्या कहेगा, इनकी बहू नुए है। माँ, कोई ना खड़्या अड़े, मैं तो ज्यादा खड़ी हो गई थी। तन्ने के बेरा, आदमी कित कित तै देख ले हैं, दूर तै ही दिखे हैं छात पे खड़े होए बाद। कोई बात ना माँ, आगे तै ध्यान रखूंगी। ध्यान ए तो कौन रखे? Our new बता, कद आवै तेरे सीधा, सब खा लिए गली में। माँ, आ जागा, इब तो दिवाली में टेम है। कै दिन रह रहे हैं? कै दिन रह रहे हैं? इब क्यां नै बोलेगी? दही जमगी मुंह में। तो आ जाएगा माँ, इसमें नू छो माँ। हर त्योहार पे तू नुए कह है, आ जाएगा मेरा भाई, आ जाएगा सीधा, आ जाएगी कोथली, वा आवे कोनी फेर। बीच में रुक जा है के? तेरे भाई के धरती में हाथ टिक रहे हैं, नू बता, हैं? माँ, नू क्यां तै कहवै है, जितना उसका ब्योंत हो है, उस हिसाब तै सामान लिया आवै अगला। के बात? हर बार उसका ब्योंत ए कोनी होवे, लियावे 200-200 वाले सूट, वे सूट है ना, मैं बर्तन मांजण आली ने देऊं हूँ। तो के बात होगी माँ, ल्यावै तो है ना, कम तै कम सीधा आवै तो है मेरे। वो नाम नाम करे हैं, जी तै कोन दे किम्मे भी चीज। के बात है, वे खावैं कोनी के? हैं? तेरे नाम का किम्मे कोनी उनके धोरै। दूसरे की चीजां के ऊपर क्यां तै मुंह धो रही है तू, पूरा तो अपने घर तै पाटेगा। वे तेरे अपने हैं, दूसरे कोनी। अरे क्यों मान सम्मान होया करे, मैं लेण की भूखी कोनी। तो मेरे भाई भाभी ने ब्याह दी मैं, मान सम्मान के हिसाब तै ल्याण तो लाग रहा सौदा। बोलण ना मन्ने, एक तो मेरै है ना खांसी हो रही है, बुलवाण लाग रही उड़ै, ल्याण लाग रहा, नाम करे बस। तेरे तै बता दी मन्ने, वा कालिया की बहू है ना रेखा, उसका भाई है ना, 20 तो सूट लेके आया है, और खाण का सामान उसकी तो कोई होड़ ए कोनी, बैग भर के लेके आया है वो। माँ, उसके भाई का तो तन्ने बेरा ही है, ठाठ्या ब्योंत सै, ले आया। तेरे भाई कती नंगड़ है के? उसने म्हारी इज्जत का ख्याल कोनी कती भी। साल भर का त्योहार होवै है, किमे तो देणा चाहिए उसने। देखी ना इसी, तन्ने किमे समझे कोनी वो। जब ना तो आता, ना फोन करता, ना किमे सीधा कोथली देता वो। अर जब किमे नहीं था, तो अपना ब्योंत देख के ब्याह होया तन्ने। ब्योंत तो मैं थारे ती बता ए दिया था, जिसा था। ये तो हमने नू बेरा था के किमे भी ना देंगे ये, कती धरती में हाथ टिक रहे हैं उनके। इतना बढ़िया परिवार मिल गया, घर मिल गया, फिर भी नू ना देखे ना, अगले की इज्जत का सवाल सै, ये मुंह बना के चाल दी, बोली जाऊं रे मैं पागलां की तरियां। थारे तो शर्म सा है कोनी, म्हारे तो है इज्जत। बाबू। हाँ। ये फेर कर देंगे डांगर इस तरह ही। क्यों दुखी हो रहा है? तार ला दिया इब तो। ठीक सै, आड़े तो तार लगा दिया, घर नै संभाल ले। घर कित सरक गया? सरकण वाली कौन सी बात होती है? माँ उल्टी सीधी बात करे जा उसके गेले, उसका दिमाग खराब रह जाए, वा मेरे तै कहवे। इस रांड ने तो खून खा लिया भाई। अर तू के सोचे है, मन्ने के समझाई कोनी? जमा हाथ जोड़ जोड़ के समझा ली, गुस्सा मन्ने कर लिया। वाए तो कुछ सारा काम करे, सारी मानने लाग रही, फिर भी कसर रह जा है। भाई, वा नू कहा करे, कई बार खसम की नहीं माने, औलाद की मान ले। म्हारी मान लेगी जब तेरी कोन मानती। उल्टी बात करे बाबू, मन्ने खाण ना आवैगी। अरे माँ का बेरा कोन तन्ने? मेरा था आ गया उसने, बेरा है, गुस्सा करके रह जाएगा। अर मरोड़ी तू ए ला सकै भाई। म्हारी उम्र होगी, माँ लागे है, के बोला? ना बोला, सौ दाब हो हैं, न्यारा हो जाऊंगा, चला जाऊंगा छोड़ के, फिर देखिए सीधी नहीं हो जा तू। बाबू, फिर थारे बरगे टोकेंगे, के बात करण लाग रहा है? या बात मैं तेरे ती कहण लाग रहा हूँ ने। नू कहा करे, घी सीधी आंगली तै ना लिकड़े ने, टेढ़ी करनी पड़े बेटा। अरे तन्ने बेरा है, उसकी बुद्धि कितनी सै? बुद्धि आला तो मन्ने बेरा है बाबू। क्यों आधा दिन घर तै बाहर बैठे है, वो चुगले चाट्या में ध्यान रहे है। म्हारी बहू नू, तेरी बहू नू, वो ही सुण्या हर आले घर ना आके रोब झाड़ दे। सारी ऐसी तैसी बाहर की हो रही है, बाहर बैठे है, जो दिमाग में बड़ जा है, वो फतूर बांट दे आके घर ने बस। वे बात सही है। एक बात समझ कोनी आंदी, दो दो माला घाल रही है गल में, टिक्का एक नाड़ पर लगाओगी, एक माथा पर लगाओगी, इसका मतलब क्या रह गया? वो बस खाली दिखावा है, लुगाइयां बैठ के सत्संग कर ले, सत्संग दिमाग में किमे ना बड़ता, दिमाग में वे बात रहे है कि वा परेशान क्यूकर करनी है, उसको जाके के बोलना है, सारे काम करते करते भी कमी छांट देगी, यो काम रह गया माँ का तो बस। परसों मैंने मेरी आंख्यां देख्या है, उड़ै वो कृष्ण भगवान की आ रही थी वा। वो झांकी काढण लाग थे। हाँ, सिर्फ लुगाइयां के मकसद है, दो केला खातर टूट टूट के पड़ रही, एक लुगाई ने दो बार ले ली, तीसरी बार के ये जागरण करेंगे के? घर तै लिकड़न का बहाना चाहिए बाबू, असली बात तो या है। और ठीक सै, तू मेरे गेल खड़्या है ना, रच दूंगा ये सौदा मैं, कह दूंगा न्यारा कर। तू दिक्कत ना माने, अर मैं कहण लाग रहा हूँ, इलाज तू ही करेगा तेरी माँ का। बस मैं तेरे गेल ही हूँ। कल तू बुरा ना मान जिए। किमे कोनी मानू, उस रांड का मन्ने बेरा है। ठीक। उसने तो घर का नाश कर दिया सारा। छोरे का भी टेंशन कर दी खामखाई ने। मधु, या ए सोच तो रिश्ते खत्म कर दे है। वो मेरे कोनी आंदा, मैं क्यों जाऊं? कोई बात नहीं। भाई, भाई। भाभी राम राम। तेरी राम राम है। किस तरह आगी मूंड नै ठा के नै? के धर राख्या तन्नै आड़ै? धरणा तो के था जी? भाभी नू क्यां तै कहण लाग रही है? मैं और के कहूँ? थाली लेके तेरी आरती तारूं के? तो मैं के थारे तै मिलण भी ना आ सकती? कोना आ सकती? के धर राख्या तन्नै? छोड़ राख्या के मिलण जोगे? आ जा ले रै मूंड नै ठा के, तीसरा दिन झोला ठा के नै। और ओ हाँ, खाली हाथ आगी, के बात मुँह काण आई है के? किसे नै रोण आई है? भाभी नू ना कहो तू, बड़ी उम्मीदां तै आई हूँ तेरे धोरै। कम तै कम भीतर तो आण दे मन्नै, आड़ै लोग देखेंगे तो के तू भीतर की बात करे है, मैं तन्नै गेट आगे भी ना खड़ी रहण दूं। अड़े तै मारूंगी बगा के तन्नै। क्यों? तो ये अपना भाई तै मिलना चाहो है। बस जी, मैं थारे तै बात ना करती, मैं इसतै बात करण लाग रही हूँ ना। भाभी, यो कोई और कोनी जो इसतै बदतमीजी तै बात करे तू। मेरे ती कह ले जो भी कहना सुनना है। ओहो, मेर भी आवै ना तो, अगर इतनी शर्म होती तो नू खाली हाथ आंदा के यो? केला की फली ल्याण जोगा कोनी होया यो, इसा बटेऊ है यो, डूब के मर जाए इसे बटेऊ तो। मधु। बटेऊ वाले लक्षण कर रहा के यो? मधु। थोड़ी बहुत ऊपर आले तै डर ले भाभी। कोई बात कोनी, वो मेरा काम है, मैं ऊपर आला तै डरूंगी या नीचे आला तै डरूंगी। ये बेशरम है। नाम की चीज कोना। इन्हें कोई फर्क ना पड़ता। फिर बेशरम के करण आए हो? जाओ ना आड़े तै। इन्हें के बेरा, भाण के चीज हो है, रिश्ते नाते के है। इसी इसी भाण हमने चाहिए भी कोन्या। किते की भाण है? लेण की आग लाग रही होगी, जिद आई है मूंड नै ठा के नै। मन्ने के बेरा तू आग गड्ढा है, नहीं तो गेट भी ना खोलूंगा मैं। मरूं देखी। छोड़। तो भाई, एक बार मेरी बात तो सुन ले, नू थोड़ी ना होया करे। अरे मेरी के इज्जत रह जाएगी, नू कह देंगे तेरा भाई कोनी आया। तो एक बार भाभी ने मना भी ले भाई एक बार। तो भाई। क्या हो गया? वो कुछ ना, मेरे भाई का फोन था। देखिए, वो नू कहवै है कि मैं तेरे सीधा कोथली ना दे के जाऊं, और ना मैं तेरा आऊं, तेरी भाभी नाटै है। नू थोड़ी ना होया करे। सही है करे, उसने क्या गलत करया? थम भी याही बात कहण लाग रहे हो कि सही करे उसने? हाँ, जब तू किसे गेल कर सकै है, तो तेरा भाई भी तो कर सकै किसे गेल है। बता के गलत करया? जिस औरत ने किसे दूसरे की भावना का बेरा नहीं पाटा ना, उसका भीतर लम के चल रहा है, उसका कितना दुख हो रहा है, तो उस औरत के लिए तो यो सब होना था। थम नू क्यूकर बोलण लाग रहे हो? जो भी बोलो सोच समझ के तो बोल ल्यो। मैं आज तै पहला ही बोल्या करता, लेकिन कदे मेरी चाली ना। हमेशा तो लुगाई सिर्फ और सिर्फ तेरी चाली है। अर मैं भी कुछ नहीं बोलूंगा, मैं तो सही और मानूंगा। भगवान ने तेरे ती जो दिन दिखाया है ना, मन्ने इसे दिन खातर बहुत पहला कह दी तेरे ती। तेरी गेल यो सब घटना है और आज घट्या है। तेरा आगे वे कर्म आए हैं घूम के, जिसे कर्म तने करे थे। अरे सही है, हर घर में इस तरह लड़ाई होवे है, लेकिन तन्ने, अरे उस दिन मेरी भाण आई थी इस घर में बड़ी आस लेके, बटेऊ भी आया था, लेकिन तन्ने उन आदमियां की इज्जत करी। अरे नू कहा करे, मर्द आदमी कदे ना छेड़े घर दुश्मन आए ना। रागणी सुनी होगी वा, सुनी है ना, लेकिन वा सच्चाई है। जो सब तन्ने करया है, मेरी भाण भी भीतर तै घुट घुट के मरी है, वा भी तरस्या करदी इस घर में पैर टेकण खातर, लेकिन तू एक नाग नागणी। बस ही बस, कितनी सुनाओगे? मन्ने एहसास हो गया कि मन्ने बहुत बड़ा गुनाह करया जीजी घर। वो कहा करे, कि जो मैं अपनी ननद गैल करूंगी ना, तो मेरे गैल भी कोई न कोई इसा ही व्यवहार करेगा। हो सके तो मन्ने माफ कर दियो। कोनी आई तेरे समझ में? ना। आज तेरे ठोकर लागी ना, जद आई समझ में। हर दिन, हर वक्त मैं यही बात कहा करता, स्याणी समझ जा, समझ जा, लेकिन तेरे एक अक्कल भी नहीं लागी। जद आज तेरे भाई ने तू ठुकराई ना, तू या भी बात सोच ले, तू भी किसे की ननद है ना। बस मेरे समझ में आ गई। इब एक काम करो, तुम भी चलो जीजी घर, मैं भी चलूंगी, मैं माफी मांग लूंगी। क्यों मांग लेगी? अरे क्यों जाऊंगा मैं? तो मैं इतनी बेइज्जती हो ली उस घर में मेरी, इब जाऊंगा वे इज्जत कर लें के? कोई बात कोनी, मैं माफी मांग लूंगी। जो भी कुछ सुनाऊंगी ना, मैं कह दूंगी मेरी गलती है, मेरे तै सुना लो। पर चलो, एक बार मेरे कहने तै चलो, आज के बाद मैं कदे कुछ ना कहूँ और मैं बुलाया करूंगी इसने। एक बात सोच लिए, आज तो तेरे या ठोकर लाग गई है, तू अपनी गलतियां का एहसास करण लाग रही है, तड़के फिर इस तरह हालात आ गए ना। कदे कुछ ना कहूँ मैं, कदे कुछ ना कहूँ, बस लास्ट बार माफ कर दो मन्ने। ठीक है, चल, चलांगे। उरली कानी आ जा एक बारी, जवाब दे मन्ने। हाँ, एक तो ऊपर चढ़ के बैठ जा है, नू बेरा है, बुढ़ी के आसंग ना रहे। घर ने गई थी अपने, के लेके आई, लियाई हाथी घोड़े, दिखा तिगनी, कितने सैं वे? माँ, धरे हैं नीचे बैग में। वे तीन सूट सैं ना, इसमें मिठा किमे है? कै दिनां में गई थी घर ने, यो दिया के तेरे भाई ने? बड़ाई तो तू इतनी करे है देश बिना की। माँ, मैं तो किते ना बड़ाई करती, मैं तो सारी हाण एक ए बात कहूँ हूँ, जिसा ब्योंत सै उसा दे दे अगला। तेरे भाई का कदे ब्योंत भी ना होणा, थारे मुंह पे या रहे बात हमेशा। जो नू कहने म्हारा ब्योंत कोनी, ब्योंत कोनी, उनका कदे ना हो ब्योंत। तो माँ, सारी हाण तू लेण देण की चीजां के पीछे क्यां तै पड़ी रह है? जब नू कह दी। हाँ, के बात है? अरे के बात हो थी? मैं नू कहूँ हूँ, सबके सीधे आ लिए गली में। हाँ। हैं? तेरा आया के है? या इब घर ने गई, कै दिनां में गई है? इसका भाई का फर्ज कोनी था किमे ढंग का दे देवै? मैं लोगां ने के दिखाऊंगी? के बात है? लोगां के घर चल रहा है हमारा, के दिखाओगे लोगां ने? जब देखे इसके पीछे पड़ी रहेगी। म्हारी इज्जत का सवाल है, के कहूंगी वो? इससे तो इज्जत बढ़ेगी के? वो तमने। आज तू इतनी ऊंची आवाज में क्यूकर बोलण लाग रहा है? सही बोलूं हूँ, ना बोलूं तो जीणा हराम कर देगी इसका। बहुत बढ़िया, इस बहू का कारण तू मन्ने सुनाण लाग रहा है। तो कितने एक दिन चुप रहूं, बता मेरे। इसका कसूर क्या है? कसूर यो सै, इसके किम्मे कोनी आगे पीछे। मैं रे यार इसका आगे पीछे है। वाह बेटा, जिसने पाल पोस के इतना बड्डा कर दिया, जीण का तरीका सिखाया, आज तू उससे इतनी ऊंची आवाज में बात करे। के बात माँ? बात सुन मेरी। के है? हाँ, दो नहीं है। तू अपमान करया करती दूसरे का, जित तो तन्ने बढ़िया लाग्या करता, आज तेरी बेइज्जती हुई है तो तेरा दुख होया। वाए तो कहूँ, इस पे के बीती होगी? बता, पीछे पड़ी रही तू तो, या तो माटी की बन रही है। या तो बिराणी जैसे, तू मेरा जाम है, मन्ने नू सुनावेगा के तू भी? थमने तो ब्याह करवाया था, थमने रिश्ता बनाए थे, जीवन भर निभाऊं अक नहीं निभाऊं, बोल। या तो नू सोचा सारी उम्र इसका गुलाम बना रहे। राम राम मौसी। राम राम मौसी। राम राम बेटा। मौसा, राम राम। राम राम बेटा। और जी, आप ठीक हो? ठीक सै जी, एकदम टकाटक। बस जी, किसे के आंखां बांधी पट्टी उघड़ गई थी। ले माँ, इसका भाई भी आ गया, इसकी भाभी भी आ गई। ये बता दे तन्ने क्या चाहिए? मन्ने तो के चाहिए, इन्ने बेरा कोनी के दिया करे छोरी तै, हैं? इसके भी तो बहू आ रही है। आए बेटी, तन्ने कोनी बेरा के, के फर्ज हो भाई भाभी का? मौसी, सारा बेरा है, और जो भी फर्ज होवा है ना, वो सारे पूरे करांगे हम। इब तो सो थे थम। टेंशन ना ले मौसी, आज लग जो नहीं निभाना है हमने, वो पूरा लेके आए हाँ। आज का बाद मैं नू ना कह दिए, मेरी भाण का कोई भाई कोनी। अर मधु, हो सके तो अपनी भाभी ने माफ कर दिए। मैंने जो करया, बहुत गलत करया है, पर ये मेरे समझ में आ गई कि जो करेगा वो भरेगा। कोई बात ना भाभी, तू मेरी देहली पै आगी। या ही बहुत बड़ी बात है मेरे खातर तो। मैं तेरी देहली पे कोनी आई, इब तू भी मेरी देहली पर आया करेगी, और मेरी कोन्या, वा तो तेरी है, ठीक है? तो उसका तो माफ कर दिया। मौसी, इब बता तन्ने के चाहिए है? माँ, ये बेबे किमे बाकी है के? लोगां के सोचेगी, ये तो सारयां ने देख लिया होगा। घरणे बड़े हैं, उन्ने देखे नहीं होंगे जो तेरे पे बात मारया करते हैं? भाई, देखे होंगे जरूर। अर मन्ने धन माया किमे कोनी चाहिए। बस लुगाई नू कह्या करती, थारै ना इस बहू कै किमे कोनी। जा तै मैं सुणाया करती इसनै, ठीक सै, इन्नै अपणी मानी या, ये अपणे दरवाजे पै आए, अच्छा लाग्या, इसका भी मान सम्मान बढ़्या अर गैल म्हारा भी। बेटा, बस मैं तो नूए चाहूँ थी। मौसी, एक बात बताऊं के? मान ले इसका तो भाई था, लेकिन जिस भाण का भाई नहीं होंदा, वा भी तेरे की तरियां सोचती होगी। तू तो समझदार है, तू तो सत्संगां में जावे है और अच्छी अच्छी बात सीखे है, तो लुगाइयां नै तू नहीं समझा सके थी? भाई, ये किमे सीखण कोनी जांदी, उड़ै ये करण जा है, भगवान भी लपेटां में ले लिया इनने। बस कर स्याणा, इब कितना सुणावैगा, आगी मेरे समझ में। सही सुणाऊं हूँ, दूसरा की सुण के अपणा घर पाड़ण लाग रही थी तू। आपनै कोनी बेरा, जब लुगाई के पीछे कोई ना हो ना, तो उसनै सौ सुणनी पड़ जाया करै। अर इब तो इसका भाई इसकै गैल है, मन्नै किमे कोनी चाहिए। आज पाछै किमे नहीं कहोगी ना बहू नै? ना, ना। गलती मान ले बहू तै। ना, ना। मधु।